धरती से लेके अंबर तक पूजत जहान बहाते माता सरस्वती के महिमा महान बाटे। बीना वाली मैया के महिमा महान बाटे। हंस वाली मैया के लिखी के पचारा राइटर नीरज कहरत बखान बहाते माता सरस्वती के महिमा महान बाटे। बीना वाली मैया के महिमा महान बाटे। हंस वाली मैया के। रिकॉर्डिंग स्टूडियो सुखदेव चौक।